यहाँ कुछ काम क्या काम के लिए यहाँ आया? कैंप सेम बनाने के लिए? आप लोग पता होना चाहिए यहाँ पर किस काम के लिए यहाँ रहता है, पता हो कि नहीं? यहाँ पर तो टाउन एरिया है ना। कल जो सुबह में 7-8 बजे ना, यहाँ पर गाड़ी रुकता है। या पार्किंग का जगह है यहाँ पर। पार्किंग का जगह है यहाँ पे, ठीक है? आप लोग यहाँ ये हम खाली कर देगा मालिक। कब खाली करेगा? सुबह कर देगा हम लोग खाली। कहाँ से आया आप लोग? हम लोग एमपी, मध्य प्रदेश से आया। किस काम के लिए आया? ये गाँव कोठार बनाते हैं मालिक। किसको परमिशन दिया यहाँ रहने के लिए? परमिशन तो नहीं दिए मालिक। तो फिर? मालिक ने बोल दिया। मालिक को बुलाइए। नहीं, यहाँ रहने के लिए परमिशन जरूरी है, हाँ। मालिक को बुलाइए आप। इसी टाउन कमेटी से किसी परमिट का कागज दिया है यहाँ बैठने के लिए? परमिट किसने दिया? परमिट किसने दिया? बोलो तो पहले। कौन? परमिट किसने दिया? कहाँ? परमिट तो हम लोग नहीं जानते तो मालिक। बिना परमिशन का यहाँ बैठने का कोई हक नहीं है। तो सोचो, तो वो राजा कहते हैं कि सुबह यहाँ से खाली करना, 8 बजे का पहले। ठीक है मालिक, कर देंगे, कर देंगे। यहाँ पार्किंग का जगह है। 8 बजे टाउन एरिया है क्या ना? अच्छा, अच्छा। आप लोग को पता होना चाहिए, यहाँ को तो हमारा यहाँ तो सिक्स शेड्यूल का एरिया है ना। अच्छा। आप लोगों का आने से थोड़ा तकलीफ होता है यहाँ पर। होता, होता, मालिक। होता है। आप लोग कहाँ से हो भाई से? मध्य प्रदेश। मध्य प्रदेश। मध्य प्रदेश से। किस काम के लिए यहाँ आया? गाँव बोटी कुराल बनाते हैं भाई साहब। और कहाँ से कहाँ जाएगा यहाँ से? ये ऐसे धंधा यही धंधा करने की सोच रहे हैं। नहीं, धंधा करने के लिए तो मालिक को बुलाइए आप। यही हमें और कोई नहीं। तो आप लोगों का मालिक है कि नहीं? हाँ, यही है। मालिक को बुलाइए भैया, अभी इसी वक्त। तो किसी मालिक से बात करना है हम लोग। नंबर 6 ला। किसका पूछा है यहाँ बैठने के लिए? किसने बुलाया? वीडियो बना। पुलिस लोग एनओसी है क्या आप लोग का पास? Lalangoi. Madhya Pradesh pen kevang majok permission avepin pensi ladak camp nangchikim Dokmoka town along parking adim alongsi latum camp nangchikim thang permission avepin pensi. आप लोगों का, हम लोग का थोड़ा अगेंस्ट तो नहीं है हम लोगों का। हम लोग Langoi. Lake non Dokmoka bojar along amatlo. Latum Madhya Pradesh pensi kevang pusi pu, kosondat aphan pu. Permission avepin pensi dak nang camp nangchikimsi latum nangkedo. ಮತ್ತೆ ವರ್ಷಾದಿನ ಚೇತಿ. ठीक है, मालिक हो जाएगा। ठीक है, मालिक हो जाएगा, हो जाएगा। Arju tha kadokave ta Karbi Anglong arat atum. Nanglitum nahok le do pusitame la nanglitum aphan lason kevang a camp nangchikim hedi ya. Nanglitum abang kechikelangdun kechiridunsi kemek do. Pinong idak Dokmoka ahithi alongsi lason dokoklo ahem chikim krai. Lasi nanglitum abang mo along kaprek jongsi do pute langdun ma mika to alanglitum camp sem apalong salong ta chithiklang. Lasi nanglitum abang kechithik mek pen do pen mane kechiri mek kenangsot. Mo jongsi nanglitum abang lason vangthu pute kechiri. Alanglitum abang ke nangchethan ke business si kevang pu. Bosi sita latum abang nangkedo thipji aphansi alanglitum abang dak abang nangchithiklo he. Lasi nanglitum abang, ilitum Karbi Anglong arat sami nongvi pen nangpachethanglo, nanglitum abang kelang chari chetha, nanglitum abang MP pensi kevang thom Madhya Pradesh pen. Lasi nanglitum abang ku lahai cho lahai nangkejorsi kevang. Tame nanglitum abang lang pamita kadu. Pinong idak Dokmoka ahithi alongsi nanglitum hem nangchikim thiplo. Lasi kadokave ta nangchonirilo. Abang latum aphan langdun pamika tha.